जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि माम्। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि माम्। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम्। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम्। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि माम्। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम्। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। ॐ वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करः प्रभृतभिः देवैः सदा वन्दिता। क्षामां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। ॐ हिरण्यवर्णां हरणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रा हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह तां म आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्दे यं गामस्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमद्यां हस्तिना दप्रमोदनीं श्रियं देवी मुपहवये श्रीरमां देवीरजुषतां काङ्क्षो स्मितां हिरण्यप्राकारा मार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनेमिं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीरमेणस्य तां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसो द्विजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तो या अन्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मां देवसख कीर्तिश्च मनिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिम समृद्धिं च सर्वां निर्नुद मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करिष्यिनीम् ईश्वरीं सर्वभूतानां
तामिहोप वै श्रियं मनसः काममाकुतिं वाचः सत्यमसि महीपशूणां रूपमन्नस्य मयि श्रीः यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमो श्रियं वाशय मे कुले मातरम् पद्ममालनीम् आपः सृजन्तु स्निग्धानि चिक्कलितवस मे गृहे नीच देवीं मातरं श्रियं वाशय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह तां म आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योश्वान् विन्देयं पुरुषानहं यः शुचिः प्रयतो भूत्वा जुह्या दाज्यमन्वहं सूक्तं पञ्चदशार्थं च श्रीकामः सततं जपेत्।